जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आ गे नया अंदाज, नया मुकाम के चलते सीजी यशराज विनायक, राजश्री विनायक, बबलू भैया। आज है 2 जून, 2 जून में खासम खास नया अंदाज में हमन पहुंचे हन श्याम टाकीज। और श्याम टाकीज में आज भव्य शुभारंभ होवत हे हमर, बोले जाए तो कृष्णा अनुज खाटी मितान, मतलब खाटी मितान कृष्णा अनुज के आज हमर प्रीमियर है, वो जो शुभ मुहूर्त आज है, मतलब भव्य शुभारंभ है आज हमर श्याम टाकीज विवेकानंद सरोवर के समीप में है। और एकर बात करे जाए, एकर जोन रिलीजिंग डेट रहिस, जोन 19 मई के रहिस हे, ओला कुछ कारणवश टेक्निकल प्रॉब्लम के वजह से ओला 2 जून करे गिस रहिस हे। और आज हमर भव्य शुभारंभ जो होवत हे हमर श्याम टाकीज में, और श्याम टाकीज के अगर बात करे जाए तो एक बेहतरीन सिनेमा हमला देखे ल मिलथे। हाँ, और सारी सुख सुविधाएं हे। अपन सामने बूढ़ा तालाब है, बूढ़ा तालाब के साथ ही साथ अपन जो भी जैसे भी है, तो मैं एक चीज़ और बोलना चाहूँ कि हमर ये फिल्म जो है, एकर निर्माता जो है विवेक कंदेली जी है और निर्देशक के भूमिका निभाए है अनुपम भार्गव जी है। और गीत संगीत की अगर बात करे जाए तो ओला संजोए हवे हमर मनोहर यादव और मोनिका वर्मा, तोशांत लोधी जी हैं। और सह निर्देशक के भूमिका में हवे हमर उमाशंकर जी हैं। और कैमरामैन के पद ला संभाल रखे राज ठाकुर जी हैं। और एडिटिंग और डीआई के अगर बात करे जाए तो गौरांग त्रिवेदी के तो जवाबे नहीं है। और वीएफएक्स ला, जिसे हमन मार डारे मया म देखे रहे हैं और साथी रे म देखे रहे हैं, वीएफएक्स के कमाल, ओला कमाल दिखा बर फिर से हमर खाटी मितान कृष्णा अनुज में आए हैं प्रवीर दास मानिकपुरी जी हैं। और डिस्ट्रीब्यूटर में है भाई हमर तरुण सोनी जी, जेन माँ फिल्म्स के समय जाने जाते हैं। और बैकग्राउंड म्यूजिक की अगर बात करे जाए तो हमर मनोहर दास यादव जी है और प्रोडक्शन मैनेजर के काम है योगेश कश्यप जी। और मेकअप जो आर्टिस्ट है, जेन हमर हीरो मन ला एक नया स्वरूप प्रदान करथे, वो मुराद खान जी हैं। और रिकॉर्डिंग जो होय हवे हमर मिलन स्टूडियो कटक में, जेन उड़ीसा से बिलोंग करथे। तो ये होइस हमर फिल्म के हमर जोन निर्माता निर्देशक के बात। और फिल्म के अगर स्टार कास्टिंग के अगर बात करे जाए तो हमर सुपर डुपर, जेला हमन ह फाइटिंग स्टार कहे जाथे, स्टार दिलेश साहू जी, जेला एक्शन स्टार कहे जाथे। तो साथ ही साथ में हमर एक, वो ह हमर कृष्ण के अवतार में अगर आवत हे, वो है हमर दिलेश साहू जी है। वो अनुज के अगर रूप में आवत हे भाई, तो हमर अनिरुद्ध सर जी हैं। अनिरुद्ध सर के भी कई ठन फिल्म आ चुके हैं, ये हमर उहू में अच्छा आदमी। और साथ ही साथ हमर निर्देशक हमर अनुपम भार्गव जी है, ये फिल्म के माध्यम से एक नया अवतार में, फिर नया तो नहीं बोले जा सकते, जेन तीन ठन भोकवा में देखे ल मिले रिहिस हवय, हैं, शर्मा सिंह बघेल, हैं, ये नाम से बहुत फेमस रहिस हमर भार्गव जी। वही अंदाज में फिर से हमर रिटर्न आवत हवय हमर भार्गव जी ह शर्मा सिंह बघेल के रूप में। और यही मया दुलार के अपेक्षा है हमर दर्शक मन से कि आओ और अपन ये छत्तीसगढ़िया मन के फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म हमर खाटी मितान कृष्णा अनुज ला मया दुलार दो, जैसे अउ फिल्म मन देथव। तो ये एक अउ बात बोलना चाहत हूँ कि एक छत्तीसगढ़िया मन के यही स्वभाव बहुत अच्छा प्यारा लगथे कि आप लोग छत्तीसगढ़िया सबले बढ़िया होथे। तो बढ़िया मतलब बढ़िया होना चाहिए। ये देख लो हमर पोस्टर में कतका बेहतरीन अदाकारा है, है ना? ये मन बहुत मेहनत से फिल्म बनाथे, वो फिल्म ला आप मन तक परोसे के प्रयास करथे, वो अपन कड़ी मेहनत मशक्कत के बाद ये फिल्म तैयार होके हमर थिएटर में आथे। अउ ये थिएटर में आए के बाद ही आप मन के बीच परोसे जाथे। अउ तो कहीं ना कहीं ओकर मेहनत मन ला सफल बनाए बर ओके छत्तीसगढ़िया मन के हाव भाव ला लेके आथे गीत संगीत के माध्यम से, मनोरंजन के माध्यम से। काबर कि हमर सिनेमा जगत जो है समाज के दर्पण है, ओला जतके मांजते रहिबो ओतने ओकर सुंदरता निखरथे। अउ कहीं ना कहीं जरूरत रहिथे तो मया दुलार के, ओकर मेहनत ला सफल करे बर, ओकर हर तरह से, काबर कि हमन सिर्फ हीरो हीरोइन के मेहनत दिखथे, ओकर पीछे कतका झन के रोजगार, रोजी रोटी लगे रहिथे। गीत संगीतकार है, गीतकार है, स्टोरी राइटर है, सह निर्माता है, कोरियोग्राफर है, डांसर है, एक्टर है, जम्मो झन के एक मिली जुली एक टीम वर्क होथे, जेकर से निर्मित फिल्म होथे। वहाँ समय भी लगथे, शक्ति भी लगथे और रुपया पैसा भी लगथे। तो वो सब चीज़ ला अपन फिल्म में झोंकथे, अपन पूरा पूरा मेहनत ला देथे, अपन अनुभव ला, अपन पूरा कारीगरी ला, अपन कलाकारी ला यहाँ प्रस्तुति के रूप में देथे। तो कहीं ना कहीं ओकर मेहनत ला सफल बनाओ और पधारो आज के श्याम टाकीज। आज है 2 जून और 2 जून के याद रखो। और हमर छत्तीसगढ़ के लगभग बहुत सारे सिनेमा म ये देखे ल मिलही। ये हमर खांटी मितान कृष्णा नु, जेन एक हम तो यही चाहथन कि एक दोस्ती यारी के एक ये दोस्ती न छूटेगी वाली सिस्टम है। तो जैसे बॉलीवुड में एक जोड़ी फेमस हो रहिस हे, वही प्रकार के दोस्ताना में एक फिल्म बने हे। तो वो दोस्ताना वाला फिल्म ला मया दुलार दो। और ये देख लो, ये हरे हमर श्याम टाकीज के व्यू, है ना, जेन है बूढ़ा तालाब में, देख सकत हो इतना बढ़िया है। अभी ओपनिंग होने वाला है। तो देख लो, बड़े बड़े पोस्टर्स लगे हैं, है ना? और लोगन मन के आए के तैयारी शुरुआत है। श्याम टाकीज में 2 जून से भव्य शुभारंभ। खांटी मितान कृष्णा अनुज, जेन हा अनुपम भार्गव कृत फिल्म है, जेकर निर्माता विवेक कंदेली जी है, निर्देशक अनुपम भार्गव जी है। मैं दोबारा से बोलना चाहूँ, ये छत्तीसगढ़ी फिल्म हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन बर बनाए गे हे और एक बेहतरीन प्रयास करे गे हे कि लोगन मन ला एक दोस्ताना अंदाज में एक फिल्म दिखाया जाए और मनोरंजन करे जाए। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।